और औरता ए उमर स्ता पशान जरगुना उमरान यो तरफ था और यवाज ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह बल तरफ वो अल्लाह कभी इस उकड़े उमर दासी वलारो एकदम सरनगून और पजड़ाश खोरे द ग्रेवान न उनिवा वर्तलो खोरे स्ताद द मुहम्मदुर रसूलुल्लाह पे खुदाए बांधे कसम हुई चिदा जमारात लो न मख के दिकम कुरान में नो लगी ब्याओ आया पर दुनिया के दासे कलाम वही लगा कुरान छे दासे मजहबा दबल कलाम भी लगा कमा मजा छे द कुरान समाजी जानो लाड़ा खलक मृशु च शान ग्रेवान नहीं वलिदान जो खोरे स्ताद मुहम्मद रसूलुल्लाह को खुदा कसम हुई चिकम कुरान दे जमारात लो न मख की वे लगी ब्याओ आया खोरे वर तो अलैकल कुरान लितश्का उमर फारूक पर जड़ाशो खोर तो इस्ताने पे खुदा कसमी मां हम हग चाला बोजा चिचादा से मजेदार कुरान ता तखोद ले और पति जगह दी और जनाब मोहम्मद रसूलुल्लाह को सजदा प्रोत दे दुआ गई अल्लाहुम्मा यदिल इस्लामा बे अहदिल उमरैन ए अल्लाह दे इस्लाम ला मजबूत का पयौद उमरैनो या अल्लाह या अबू जहल मुसलमान का या उमर मुसलमान का और वर सरदा विनती बेगी सरिशु के दले दे सरदार कौनेल तजराल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वर तपासे वे उमर द खुदा बंदा प्यास जगड़ लराले वो या रसूल अल्लाह जगड़ लने इमरागले दिल रागले चिकम कुरान दे जमा खोर ता खोदले गम्मा ता मुखाया सरदार कौनेल वर्तो उमर तो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह उमर फारूक चे इस्लाम रौड़ी सरदार कौनेल तो या रसूल अल्लाह देर जर कवा माला पे इस्लाम की ड्यूटी हवाला का मां पे कुफर की या घंटा मां बस न दा तेरा कड़े माप कुफर के औसात मां बस न दे तेर करे बल्कि तो कुफर द तरक़े कोशिश में करे दे या रसूल अल्लाह उस पे इस्लाम की ड्यूटी रा हवाला का असे न चिप इस्लाम की औ घंटा रा बांध्या बस तेरशी न ब्या बे खुदा ला जवाब वर को ले शमा अजीजान अर्ज दाओ उमर फारूक त जनाब मोहम्मद रसूलुल्लाह आई जे उमर पर कुफर के दे इस्लाम दौरानो लो कोशिश दे कवलो और दे इस्लाम द नुमो निशान मिटावो लो कोशिश दे कोलो उस पर इस्लाम के बाद चिचर दौरान से गोरे अल्तब जुमात जोड़वे जिन मस्जिदों का था वो गिराने पे मुब्तला उन मस्जिदों का आज निगाहबान बन गया फैज़े नबी से साहिबे ईमान बन गया काफिर तकल में आज मुसलमान बन गया अजीजान
ابو جهل لعین ته پتو لګېدا چې عمر بجای د پیغمبر د سر په ګناه مسلمان عمر فاروق را منډه کو د کعبه په خوا کې ودرېد اعلان یو تور ور سره ده چې واورو یو د مکې لویو سردارانو لویو رئیسانو د نن عمر مسلمان شو څومره کوشش مې چې د کفر د ترقۍ دپاره کړی و ان یو په لک په زیات د اسلام دپاره کوم او کم کړتو کو نو ستاسو سرونه به یو دا جوړ زما عزیزانو دا ابتدا او آغاز د اسلام نیمه شپه د بهر راووت نیمه شپه ګرځ دیوال ته غوږ نیسي دروازې ته غوږ نیسي دې کور کې چاته تکلیف نه دې کور کې چاته تکلیف نه دې کور کې چاته ځکه چې زما په حکومت کې که په یو کور کې هم چاته تکلیف ہو جواب پہ زوال بار وتو د خار نه بار وتو یوازې نیمه شپه ده او یوازې د خار نه بار وت سګوري چې یو سړی ناست دی د جونګړې په خوا کې نو جاړي او ډېر جاړي عمر فاروق ورته وی بچیا ولې جاړې آسړي ورته داسې وکتې ځکه کا لار لنډه وه څه د غریبانو په زخمونو مالګې دوړوې پوښتنې څه نه کوې خو زه لار وه عمر فاروق ورته وی چې جاړې ولې کېدی شي چې تا ته داسې تکلیف وي چې زه یې رفع کولی شمه اوس سړي ته دا څه پته ده چې د امیر المؤمنین دی مسافر ورته وی چې په دې جونګړه کې مې دننه ښځه ده او هغه بیماره ده او هغې ته درد زی لګېدلی دی بچی پیدا کېږي په دغه ټایم کې زه ور نږدې کېدی نه شم او بله ښځه شته دی نه غریب ما او د خدای غریب ما او د خدای نه هر ما نه مې د ډاکټرې وشته او نه مې د داینې وشته نه را سره څوک راځي چې په دغه وخت کې مې د دې ښځې خدمت وکړي نو جاړم ځکه چې هسې نه چې چېرته مړلی شي حضرت عمر وی ستا ښځې ته د خدمتګارې ضرورت دی ویلی وی یو منټ په یو منډه کور ته او خپله ښځه یې راپاسوله څه چل دی ویاله بیبي زر کوه په خدای قسم چې الله پاک د جنت دروازې درته کولاو کړي دي د داسې لوی خدمت موقع یې درته په لاس دروستې ده چې شاید چې په ژوند کې داسې موقع درته بیا پیدا نشي د یو غریب ښځه د بچی پیدا کېږي که دې وخت کې څه ضروري د ښځو څه څیزونه میزونه یې هم ځان سره راوړل حضرت عمر بی بی قجوری او ستوان راواغستا او عمر مخ کې او ښځه ورپسې او په دې مهرو کې منډې وایي